आप सुन रहे हैं जीके म्यूजिक एंटरटेनमेंट की धमाकेदार डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली नैहर में माजा उमार ले बा नैहर में माजा उमार ले बा गरवा के हाथ होई याद दिले बा गरवा के हाथ होई याद दिले बा अरे हमारा के प्यार सुन टाल दिले बा हमारा के प्यार सुन टाल दिले बा अंजित राज कॉलेनी शादी रही मजबूर हो आओ ना लगे रह तनी दूर हो तनी दूर हो कॉलेनी शादी रही मजबूर हो आओ ना लगे रह तनी दूर हो इज्जत के हमारा निहार ले बा गरवा के हाथ होई याद दिले बा अरे हमारा के प्यार सुन टाल दिले बा गरवा के हाथ होई याद दिले बा डीजे कंचन राज मिक्स बाय अंजित राज हाजीपुर वैशाली होई याद दिले बा एकता रिकॉर्डिंग स्टूडियो सेमरा बाजार राइटर होरिल में बाबड़ी गुण हो साचे कहिले सुनी पियाऊ सुकुल हो राइटर होरिल में बाबड़ी गुण हो साचे कहिले सुनी पियाऊ सुकुल हो हमरा जैसन लड़की के टार दिले बा अरे हमारा के प्यार सुन टाल दिले बा